संगवारी हो, मोर माँ किथे जिंदगी में झूठ नहीं बोलना चाहिए, अउ अपनेच सुबह कन झूठ बोल के उठाथे, "ए चल उठ रे, 10 बज गे," किके। संगवारी हो, कल के हवा गरेर अतना जोर से चलत रहिस हे, फोन मोर गर्लफ्रेंड ला लगात रहेंव, लेकिन ओखर सहेली मन ला लग जाए। मम्मी, मोर सब सामान ला अपन अलमारी में रख दे तो, आज मोर दोस्त मन घर आथे। काबर, तोर दोस्त मन चोर ए का रे? नहीं, वो अपन सामान ला पहचान लिही ता। अपन स्वास्थ्य के ध्यान रखे करा संगवारी हो तुमन। तुम्हर तबीयत खराब हो जाही त मोर वीडियो ल कोन देखही? वैक्सीन वैक्सीन लगवाओ यार तुमन। हाव। मैं तो लड़की मन ला चुटकी में पटा लेतेंव, लेकिन का करबे, चुटकीच बजाय नइ आय। संगवारी हो, इंग्लिश ला जतना हार्ड समझथा ना, ओतना हार्ड राहय नहीं, बस पानी थोड़ा ज्यादा मिलाय लगथे। अब आगे का करबे सूरज? आगे धान लुए जाहूँ। ओकर बाद? लू के सकहूँ तहाँ रमंज रमंज के मिसहूँ। अउ ओकर बाद? ओकर बाद दुकान में बेचहूँ, तोर बर एक ठा मंजन डब्बा लुहूँ अउ मोर बर एक ठा राजश्री। ओमकार भाई, तोर एको झन गर्लफ्रेंड काबर नहीं हे जी? का करबे यार, सकले जी जुट्टा टाइप से। संगवारी हो, जिंदगी में कतको बड़े आदमी बन जाओ, लेकिन गैस सिलेंडर चेपटे चुपटे अउ कलर निकले वालेच मिलही। भाई, भाई। हाँ। मोला लड़की वाला मन घर देखे बर आत हे। क्या बात है भाई, कहाँ लात हे? रद्दा ले। अभी अभी एक झन लड़की ल छेड़ देंव, ओकर भाई बोले हे, "बेटा, मैं तोर घर में आके तोला देख लूँ," कहिके। संगवारी हो, काली रात कन 100 से ज्यादा सैड सॉन्ग डाउनलोड करके रखे हंव। अब सिर्फ कोई धोखा देने वाला बस चाहिए, तहन बजाहूँ गाना। No, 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 no. बे भोला, का करथस रे? ये धान ला खनत हंव। धान ला खनत हस? हाँ। दुनिया बन ला नींदथे, धान ला नींदत हस रे? बाबू छत किस बे, खेत में बन ज्यादा होगे, धान ला नींदे के, तो धान ला नींदत हंव। वाह। काली चप्पल ले ल गे हंव त दुकानदार ह मोर गोड़ ला सैनिटाइजर से धोइस हे, तेखर सेती मैं ह अंडरवियर अउ बनियान ले के प्लान कैंसिल कर देंव। चिंता इतनी कीजिए कि काम हो जाए, पर इतनी नहीं कि जिंदगी बर्बाद हो जाए। मालूम है लोगों को जिंदगी बेहाल है, मालूम है लोगों को जिंदगी बेहाल है, पर भी लोग पूछते हैं, "और सुनाओ, क्या हाल है?" कई ठन इंग्लिश के शब्द अतना ताबड़तोड़ समझ में आथे ना, जैसे कि "You have used 100% internet data." कैसे समझ में नहीं आथे, दिन रात पढ़बे त। भविष्य देखइया महाराज बतात रहिस हे कि मोर कुंडली में पैसाच पैसा हे कहिके। त मैं तुमन ल पूछत हंव कि कुंडली में से बैंक अकाउंट में पैसा ट्रांसफर कैसे करंव? नवा नवा दुकान खोलइया संगवारी मन ला एक ठन बात कहना रहिस, पीछू डहान ले दरवाजा जरूर रखहू, काबर कि कोरोना अभी चालूच हे।